भैरव ई माया माँ आय तो अपन परमेश्वर की अपन माया में फंसे कमर अंदर लेके चल गेलियो माँ। लेकिन हमारे स्वामी के मन में छाओ ए भगवान ने अगर यदि स्वामी के साथी अगर स्वामी की सेवा सत्कार करबो माँ, अगर सेवा करता आंख लाग जायता गे मैया सब। अगर यदि कहीं नींद पड़ जेबो माँ, से तो पता नहीं नींद बस्तर में कहीं हमारे पति परमेश्वर छोड़ के नहीं भाग जेते। लेकिन नहीं, आज हम ये काम करबो माँ, आई स्वामी जी के आगे आगे बांधना लगाए बागे माया। अपन आंचल से स्वामी के बांध लेबो और ओकर कंगुलिया आंगली में अपन मुख में दब लेबो माँ। अरे बाहे का सिरहावा करबोगे बहिनिया। यहाँ से स्वामी के पास जाइ छियौ या त चालिए हई। ए हो समाज बाबा, यहाँ से हम धर्म के गहबर जाय छियै। हमर ज्योति भक्तराज जी माया के जाल में फसल छै। यहाँ से जाय छियै ओकरा माया के जाल से निकलबै। आता चलिए हो। ज्योति भक्तराज, कथी ल तू माया के जाल में फसल छो। आहा। ए हो ज्योति भक्तराज। हाँ गुरु बाबा। तोरा अंग अंग बंधन खोल देने छियो। आहा। और सती भेड़जा के बहुत नींद देने छियो। वंचना से तू यहाँ से केनली के बाद धराइला। आहा, हे हो गुरु बाबा। हाँ ज्योति भक्तराज। की सती भेड़िया के नींद नहीं टूटते हो? ना। गुरु बाबा, ठीक है, हम सती भेड़िया नगर से ऐ धर्म के गहवर के वसार से हम निकले छियै। ठीक छै, यहाँ से हम खुटी में जाइ छियै। ठीक छै गुरु बाबा, अपना जइयौ। या तऽ चलिए हाँ। जियो। हे गोसाई बाबा, देरी नये लगैबै। यस प्यारे। हे गोसाई बाबा, देरी नये लगैबै। हे आबा बनाये खोटे पर। हाय हाय। हे जइबै अपना जे खोटे पर। हे अब बिला महा हिया महावीर जे बिला माता हिया ते। जी अब लगल महावीर जी जुम्मा लगो अपन कुछ ए हो जा। आहा, हे हो समाज बाबा, सती भेड़िया के भ्रम के गहवर में सुतले छोड़ कर के नली के बाट धारी ले आवई हो श्रोता भगवान। आहा, गे my Bhagwati, सती भेड़िया के तोरा पर सोच के जाय छियो। गे my Bhagwati, एक रति सती भेड़िया के अंश नहीं आवे दी। हे हो ठाकुर बाबा, आय सुख के पोटरी तोरा धर्म के गहवर में राख दिलियो और दुख के पोटरी धर्म के गहवर से उठाई के केनली के बाट पकड़ लियो हो। आहा, हे हो समाज बाबा, अब सती कोयली के सब बात बताई दी छी। गे कोयली, कोयली, कहाँ चाली गेल गे कोयली? सतवर्ती, आइ कोयली ने कते देरी करे छै हो श्रोता भगवान। आइ कोयली के आवाज मारे छी, देखिए कोयली कहाँ चलि गेले हो। सुमन चलो यहाँ झाल पर। आहा, अब कोयली के आवाज मारे छिए और देखिए कोयली कहाँ छै। के सतवर्ती, या त कहाँ गे? जाने का कष्ट करे। के सतबरती का गई देरी याद करई छै गे छी रैया गे याद के गुरु बाबा घीच गे गे कोई तेरी ना लगा कोई नहीं गे आहा चल दिल हाथ तोहर बाबा लग